काय के लाने? देखने हैं। मैं तो हूँ, मैं तो हूँ। जिया, जिया ने। हाओ जो जा। तो सास को लोग का, मैं अपनी फूफा को के संग ब्याह करम ने। ऐसी में का कमी है? अक में चा सा है जाता। दद्दा। अभी ये फूफा टांग जा, फांसी लगा ले, फिर देख मरा लीजिए। आज हम बता तो रहे हैं, उने मारो है, हमने मारो है। ओह नो! दद्दा ए, दद्दा! हाँ। हमें ब्याह करो ने, चाहे जो लो हो जावे, चाहे खेत बिकवे, चाहे घर बिकवे, चाहे कछु लो हो जावे। ओह नो! तो हो का गओ आज? हो का गओ? अरे, ऊ बिटिया ने तो तमाचा मारे, वो भी दो दो। कौन बिटिया ने? अरे, वो नहीं है, ऊ करौंदा, ऊ की भतीजी ने। तो तैं उते कहाँ गओ तो? मैंने कही कि अब यही से बन जा व्यवस्था। सुबह मैं गओ तो उते। ससुर करौंदन में हाथ डाए सो बे ठटेंग तो। हम कछु नहीं जानत, ब्याह करो ने, चाहे जो लो हो जावे, बस बता दिया अब, अब हम पे नहीं रह जा, सीधी बात जा है। ना को गम खा भौ जात। ऐसे कैसे भौ जात है? हमें तो भाई करो ने ब्याह, चाहे जो लो हो जावे बस। आम दे कहूँ के। कित्ते के आऊं दे, आउत हैं नोइया, उनने तो कही के आऊं दे। एक साल से तो देखवे बाय नहीं आए हैं। सो? कैसी सो, हम कछु नहीं जानत, ब्याह करो ने, चाहे जो लो हो जावे बस। चाहे ऊ राम किशोर सेठ लो जाओ, उते से पैसा उठाओ, चाहे बड़ेजा सेठ लो जाओ, कहूँ से लो उठाओ पैसा, हम कछु नहीं जानत, हमें तो ब्याह करो ने बस, चाहे जो लो हो जावे बस। ओए टुनटुनिया, ओए टुनटुनिया, कहाँ है? कहाँ गओ तो साजन बालम? मैं बना दूँ हाँ, आज ढंग को साजन बना दूँ। कोई तो हमार भतीजी हाँ छेंकत तो। ओए टुनटुनिया, काट उठा बाएं, काट। अरे गरम कहाँ हुए, आओ बैठ लो, तनक बैठ लो, भागे आओ। गरम ना हो तो का ठंडे हो? मैं भतीजी को छेंकत तो। भतीजी को हाथ पकड़ो ऐसो। टुनटुनिया, कोई घंटी सी बजा दो, वो ई साजन बालम की माँ की। और हुआ, खून खोल गो खून। अरे। और गाँव में वहाँ नहीं मिली तो कोनो बिटिया। हैं? मोई भतीजी के ऊपर आँख उठा के देख रहा हो। अरे आओ बैठ तो लो, गरम ना हो तनक, आओ भाई। मोली हो, बैठ ले। मौका बैठने ऐसे आदमी में, नंगन में। उन्हें कहाँ समझा, उन्हें कहाँ? ससी को साजन ना बना, फिर गाँव भर को साजन ना बना, मोई भतीजी को साजन ना बन पे। ओह नो। और बनत रहिए चाहे सा। आओ। सुना था टुनटुनिया के नहीं सुना? जाके आओ भक्तो, गरम ना हो, तनक तो बैठ तो लो। काहे? तो लड़का, मोई भतीजी यहाँ छेंका के गरम ना हो, एक तो घामे से गरम हो रहा है, सास की जब चैत की दुपाई पई, मैं अब्बे खेत लो से लौटो, मैंने उ खाट पे ढंग से पोंद नहीं रह पाए। वो ससुर वहाँ से मोई भतीजी आई, बोली कि तो उ साजन ने हमें पकड़ो, हाथ पकड़ो, ऐसो पर ब्याह कर लो, ऐसे ब्याह हो तो जबरदस्ती। अरे जाके ऐसा तो गाँव गाड़ी को काम है, ऐसा तो होता ही रहता है। आओ बैठ तो लो, आओ भाग्या। तो एक खानदान में होत है, हमारे खानदान में नहीं होत। ई कौन के खानदान में आज लोग कछु नहीं भा, ई जाएंगे छेंगे। अरे जो का कहो, तो उस साजन के खानदान में होत है, और टुनटुनिया के में। हमारे खानदान में ना, मैं लत आंधा बना के जोते। आज के बाद छेड़ा वो, छेड़ा पूछो उसे। मैं सब कह ले, तनक शांति तो पकड़ो, अब मुँह से तुम बलबलात आ गए। ना उसे पूछन देत ना कछु। पूछ लो सो, मैं कौन रोके हूँ? पूछ लो, जांच लो, चेक कर लो, और वहाँ जो समझा दियो अच्छा हिंदी में, ठेठ हिंदी में, कि आज के बाद हमारी भतीजी को आँख उठा के ना देख, बनता आँख निकलवा के दो आँखें और गोटियाँ खेलने बता दो हमने। सुनो, और कौन ला ना, सारे धाए के कुचाय दो में। सुन लई? अरे लड़का, इते तो अबिट के लिए मैं तो देखूं। ना हो आगे। कछु नहीं कहो हमने, कछु नहीं कहो। अब देखिए, वो तो हमें बताओ नहीं है तो तुम्हें, यही बात है, अब जो समझेगा दद्दा। ये बात दद्दा, देखिए, आग ही लगी, ठंडी तो करनी है, समझेगा? जो कई बिट के लिए अब ना कहिए, अब तो मैं बचाऊं ले। अब ना कहे, अब ना कहे, अब ना। मैं वहाँ समझा ले। हाँ, समझा लो, तनक समझा लो। पूछ लो ढंग से, वो आज के बाद हमारी बिटिया के यहाँ दिखा गो ना, तो हाथ पाँव टोए के और मंगे पे फेंक दें, बता दो हमने। आज तो गम खा जाए हम जैसे, लेकिन आज के बाद दोबारा कहूँ गम ना खे हम। आओ, कौन रहा जानत नहीं है बे तुम। जो कि लड़का की तरफ से हम माफी मांग रहे हैं। जो कि ऐसा तो होते ही है गाँव गाड़ी को काम है। तुम्हारी वजह से, वो तुम्हारी सफेद दाढ़ी की वजह से हम खा रहे, नंतर इन्हें तो नीच देते हम गलगलिया सो, ऐसे नीच के पंखा अलग नहीं दिखाते। ये मैंने कही तुम्हें भी तई रहना, हमें भी रहना, हो गई एक भी, हटाओ। अब नाच के बाद क्या होएगा, इतना ही शौक है बिटिया पकाए भी, एक काम कह दो ब्याह, कह दो कहा निठल्लो फिरा है, उसी गाड़ा भाड़ा सो, कावा दो ब्याह, सो बांध दो। वही। अब ये बात पे तो ब्याह का हुआ, अब ते देख लिए तो। ते तो कहिए ना, गलती कर रहे, ऊपर से ते कर रहे, आप तो छोड़े दे। आज ही देख लेते हैं। आओ। आओ। डइयां मिल रही। डइयां। उठा ले आ चाचा से। अरे उड़ीसा चले जाओ, उड़ीसा। ए चाचा से लो कवा लीजिए टुनटुनिया। हाँ। अकेले उहा ब्याह कवा दे, तो जाने के लोग पका के खा जे। दरौंदा ते भी देख के रह जाए के हाँ सही। अरे टुनटुनिया ते ज्यादा फवाइन हमार। मैं जात हूँ तो। हाँ, हाँ। आओ, आज तो छोड़ दो, अब ना छोड़ो कब हम। हाँ, हाँ। जाए कई बैठ के ले ले, आज सो तो बचेगा। अब ना जो कहेगी। अब दद्दा देखिए, अब देखिए, ब्याह की ललक लगी मोह, का बताए, का बताए। मैंने तोसे जानो ही कही थी कि ससुर कोनो की बिटिया ना पकाएगी, जा कही थी कि कोनो से सेटिंग बना ले, सो का वो हम कौन। तो मैंने सेटिंग ही तो बनाई थी, अब बताए ज्यादा होगो, उसमें का कर लेबो, ज्यादा दिक्कत तो हो गई। ऐसी नहीं बनाउने आल, ससुर कोनो लट्ठई लेके आ जावे, या वो वह करने आल। मैं ऐसो नहीं जानत तो कि वो घरे आ जाए लट्ठ लेके। तो आई जे। चल ठीक है, आज तो माहौल शांत होगा, अब ना कहेगी ऐसो। अब ना कहें। हाँ। काम कर ले तो हम कछु। हाँ, कर ले जा। आज तो छोड़ दो हमने, आज के बाद अगर ऐसी हरकत है तो सारे के गोड़े हाथ तोड़ के और तुम ना खवा दो। का भैया? का? टुनटुनिया का घर कौन है? टुनटुनिया? हाँ। जेब में धो हमारी में, भरा जेब में धो टुनटुनिया। हैं? ऊपर ना आने लगे टुनटुनिया को। अरे यार, तो का होगा? भाई चले जाते हैं, हम ना बात करो। रुको, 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 रुको। टुनटुनिया को घर कौन है? जो तो है। जो हुआ? हाँ। उतरो, उतरो। हाँ, चलो। चलो, अब डब्बा तो भर गो। अब जब कसेड़ गया, भर ले हो। राम राम, पहुंचे। अरे राम राम, राम राम, राम राम, राम राम। राम राम। राम राम कर ले। राम राम। अरे राम राम। आओ, आओ, भगिया, भगिया। बैठ। बैठो। जो है कि कैसी आवाज है भाई, कौन से आया है? हम आए अपने घर पताई से। तुम्हारे लड़का देखबे आए, अपने फुआ के लाने। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है तो। जो है कई, ओ लड़का। हाँ दद्दा ए। तनक पानी तो ले आ। पानी नहीं पी सकत हो। तुम्हारे लड़का तो बड़ा बोलत। अरे उन्हें सोची कि हमें चाने पानी सुआऊ के रहो। और ऐसो कछु नहीं है। हमने की रिश्तेदार के लाने क्या रखा है? अरे हाँ, तुम्हें कभऊ नहीं कह सकत, कैसी बात कह। तुम्हारे घर में बाप की भी नहीं इज्जत करत चला का। करत है, करत है, ऐसो कछु नहीं है, हमो लड़का बहुत सही है। हमारे जन कह तो नहीं है। अरे हाँ, ऐसी बात नहीं है। ले आइए रिश्तेदार बैठे। रिश्तेदार बैठे, मोला के मुँह देखे वो यही आ गए का। और दादा वो भगवान है। पानी तो मैं ले जाऊं धो मांजे के, कहाँ बिजी चक्कर है। जी में ये कई बे में पसंद कर लेवे। आज तो सब महामाई ढाबे कैसा ले आए। दद्दा, अब देखिए, ये गड़ई हती, तेल रिश्तेदार के। पहले का नहीं बताई, हम गुंडी लेता होते। अरे ससुर, दूर है का पानी, फेंके भर ले आइए। हाओ, हाओ, हाओ। पी लो। यो, यो, पियो। पी लो, पानी। P low. P low. P low. हाँ। लो, तुम पी लो। हाँ, हम तो पी के आए थे। लो, तुम पी लो। दो हम पी लेवें। कहाँ आए रिश्तेदार? तो ये देख बे भाई, यार, ससुर लुकाए लुकाए ना खाए। हाँ, बिल्कुल नहीं दद्दा, अब तो टेंशन लो, बड़ी मुश्किल से आए हैं। बनो जात काम। देख लो, देख लो। दद्दा ना तो उठ, कहता है, वो देख भी आए हैं। फूफा हाँ बुला। काय के लाने? देखने हैं। मैं तो हूँ, मैं तो हूँ। जिया, जिया ने। हाओ जोजा। तो सास को लोग का, हमें अपनी फूफा गई के संगे ब्याह करम ने। ऐसी में का कमी है? अक में चा सा है जा तो। दद्दा। जा कही, तुमको ठोक बजा के देख ले सो। अगर ढोलक के जरूर ठोक बजा के देख ले। दद्दा। माँ कहाँ भग जाती, ई पे नहीं बैठ पाउत ते। अपने मन को कर ले अब, तेने तो भगा दओ तू। अब कहाँ बुला रहा? बैठ दद्दा, बैठ, तू भगा जात है, मुँह दिखाऊंगा यहाँ है, खुद ना को माँ कता कता कह। अबे तो ते अपने मन को कर रहा तू है। जो कहाँ ठाड़ो हो वो भाई के। ई मम्मा ई घर ब्याह करने। ये सब कहाँ पे लेगा? वे जब बाप बेटा तो लगे लाए वे, मैं फूफा के तेरे। और देखो तो तुम कैसे या तुम ठाड़े से हो जाओ राम जी ले। बैठो, बैठो। नाराज होने लगा तुम फालतू में। देखो तो कैसे या तुम। हमें नहीं करने। नहीं करने। राम जी देख तो राम जी ले। समझेगा। ए, गोड़े लो बीड़ो तो नहीं करने। ऐसो को बिलाएगो? लड़ाई होत तो मन की। ए, नहीं होत लड़ाई। दादा, ठाड़ो तो होत ना। ए, ठाड़ो हो। ले, कहाँ होत लड़ाई? अब कहाँ होत लड़ाई? कहाँ होत? अरे होती। कहाँ होत बता ले। अरे होती यार। बात ऐसी खेला था देते। खेला था देते। ओए, कौन है? ऐसा कैसा खेल हुआ? अब देखिए, जैसे तुम नहीं खेलत पऊ के संग। हम ऐसे नहीं खेलत जैसे तुम खेलत। कचंटा खेलत, कचंटा। हम कहते ऐसे खेलत कचंटा। और तुम तो हाँ बाप, हाँ मताई, ऐसे कहते जोटे। नहीं, हाँ बाप, हाँ मताई नहीं कहते। देखी तो जो कितने कता कता कहे थे। जवाई कही? हाँ। अब जो तो हलपोसवा से उनसे पूछन दे। हाँ, हाँ। जवाई क्या है? जो गला का। अच्छा, अच्छा गला का। अच्छा है? हाँ, देखा तो अच्छा लगा है। वो को तो मन नहीं भाव। तुम्हारी तो जेठन की क्या चलत के इनकी क्या चलन लगी? अब ये सो है कि वही तो मेन है, वो की बुआ ने पहुंचाऊ। हाँ। लड़का अच्छा जमा है। अब जैसी अब तुम जने बताओ सब जने। लड़का तो देखो हमें भी पसंद है, जैसी सब जन की राय होवे। अब देखो यही के लाने तो लुगा लिया आते का तुम ना पसंद आ जाए। अब जो तो मुतरेड़ो। अभी ये फूफा टांग जा, फांसी लगा ले, फिर देख मना ली गया। दाऊ, दाऊ, तो राम जी ले, तुम ही हो बंधु सखा, तुम ही हो, तुम ही हो मेरे प्राण से प्यारे। क्या कही रिश्तेदार? ए, छोड़ो तो बाल बच्चों का जोन। ए, ना हाँ तो जा कही। हाँ। अब वो केरा के बुआ हो की खत्म हो जाए, फांसी वांसी लगा ले, तो क्या कर रहे? नहीं, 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 देख तो राम जी ले, समझ गए बात के लाने, समझ गए, हम पाँव पहले। हमें नहीं पड़ा हमने पाँव। जा कही उनको गोड़ा ना छिके टूट हुआ है। पेड़े पैसे लियो तो बहुत चाल गया है। अच्छा, ये सो जो बाबा के लिए समझ गए बात। हाँ, हमें नहीं पकड़ हमने कौन आऊँ। समझ गए राम जी, समझ गए। है नहीं पकड़ हमने कौन आऊँ। हाथ पकड़ ले। दिक्कत क्या हो गई सो दिक्कत? दिक्कत जा आ गई, हमें चक्का के संग करम नहीं है। अरे, समझ गए बात की रानी, समझ गए, समझ गए। अरे, जा कही के मुँह यार मानन पे पानी ना फेंके जा। सुनो तो, सुनो तो राम जी ले। हमें नहीं सुनने। मैं राम जी रड़ुआ माए जो, रड़ुआ माए जो, कर लो, कर लो राम जी ले, कर लो। जा कही। हाँ। कही मुँह या करने का जोन मेन हतो तो भगाई गो। को है मेन, को है? वो तो सो। तो सो। उकड़ गओ आगे। ओ भगवान हो, भगने जा। वो जा रहा। रड़ुआ माए जे हम। जाके राम राम पहुंचे, आया तुम ना ऐसे छोड़ के भगो। हम नहीं करने राम राम। अरे कर लो राम राम दी ले। ए, अब देखियो मुँह जैसा फूफा। बैठो, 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 बैठो। मुँह जैसा, मुँह जैसा फूफा मिलने नहीं है तुम्हें, मिलने नहीं है मुँह जैसा फूफा। हम ना जान दे, हम ना जान दे। हमारी लाश पे होके गुजर जाओ। बड़ा गाड़ी। गंदा ब्याह कर लो, ब्याह कर लो। बड़ा गाड़ी। लो, ब्याह कर लो। ऊ हल्के से को कानो साध पाओ मैंने। कत के यो चक्का के संगे नहीं करने ब्याह। बता ले ससुर, मोए संगे ऐसी खुश रहती रामधीले के मैं का कर लेबो, का कर लेबो। अब कहाँ लगो बिटकुलिए रोवे के लाने? बेटी चले गए छोड़ छाड़ के। चलो जान दे सो। नहीं कहेगा भी तो नहीं कहेगा। नहीं कहेगा, वो कर ले लुक लुक, हला। ये लुक लुक का कहे तो मैंने कहो कहाँ है लुक लुक? वो जो ने तो सुनी है तो। आओ। वो ये कत तो के लुक लुक कहे तो मोरी करने दे यार। इसमें मैंने कितने कही लुक लुक। कितने कही। पता ले सो हीरा सो लड़का छोड़ छाड़ के भग गए। अब उन्हें सांसो मिल जाए का, अब उन्हें अच्छो लड़का मिल जाए का। अब वो उनको काम है। चल माँ, हाँ। हमें नहीं जाने। और क्या करने? ब्याह का उन्हें बस। ब्याह का उन्हें? हाँ। अरे तो ब्याह तो भओ जात। ब्याह का उन्हें। ब्याह तो होई के रहे, ऐसी बात कछु नहीं है, चल। ब्याह का उन्हें। अरे चल वहाँ। हमें नहीं जाने, पहले वहाँ ब्याह का, जब जाने। इते हो। हमें नहीं जाने। इते होना होने। चल वहाँ। ब्याह का उन्हें, हमें ब्याह का उन्हें, ब्याह का उन्हें, ब्याह का उन्हें। हाँ। जो कया रोवे लगो, लोटवे लगो बाल बच्चन। अरे ससुर में ब्याह भाई आते सो बेभग गा, सुबह लगो रोवे। ब्याह के लाने रोवे लगो। हाँ। अरे भीतर लो आजा, कोनो गाड़ी में अच्छा ब्याह हो जाए भाई कोनो। हाँ, हाँ, हाँ। आ जा भीतर। चल उठ जाए। उठ जा। अरे होगा ब्याह। कक्का चल भीतर कर दे। चल माँ। ए ससुर उठ पाए। ए सो, नमस्कार, माँ, चलो जा। लो जा। ब्याह वही ससुर के यहाँ का होंगे, माँ भग जा। अब जो कह रहा बिटिया, घर देखे आओ मैं एक जगह। लड़का अच्छो है, पढ़ो लिखो है। हाँ। अब मोए तो एक चिंता भी दी है कि तो अब ब्याह हो जाने, तो मोए परेशान होने रोटी पानी के लाने। रोटी बनाउने आए, पूरा ढोर भैंसन को सब करने, हाय खेत को। अब मोए अकेला हो जाने बड़ो सोच अभी तो मोए कैसो कहें, का कहें। अब ते हैं तो अब सहाव रात मोए बहुत। हम जा कह रहे चाचा, अब ये नहीं करो हमारी शादी, काहे हम तो तुम्हारे के पास रहे हैं ना। अरे बेटा, जमानो खराब है, समय साले खराब चल रही। अब वो का जब है वो टंटो बिदाई नहीं गओ तू, का नाम उको, साजन कहो का कहो, तो न टंटो जब बिदाई नहीं गओ तू। तो इसे के कि समय खराब है, अब जो कछु है निपटे सा है। बेटा ते चिंता न करेगी, मैं आऊँ, मैं आऊँ, मैं महीना ना वो पूरा हो पे है, महीना आऊँ मैं तो ही लो। अरे भैया राम राम भैया। जय राम जी, जय राम जी। आज की बड़ी ताजा खबर। का होगा? आज तुम खुश हो जाओ। अच्छा। साजन को ब्याह मिट गा, देख भी आए थे सारे। सही बता। अरे क्या मजाक कर रहे का यार? सारे को अबे तो ये का मिटो, इनके तो मिटने पूरे ब्याह। कहूँ ना होने को जब वो टुनटुनिया। हम जा ऐसी बेइज्जती भाई ऐसी, कि काऊ की ना हुज्जे। बहुत अच्छो रहो, मिला हाथ ई बात को। और देखो, हाँ। गलत कहे जो को, सोन के ब्याह मिटने ही, एक दानी मिटने, 10-10 दान मिटने। लोटवे लगो तो गेल में, मैं तो भीतर का किया। सारे को ना कहूँ, हो गए। बताएं? हाँ, तो अब उनको मिटा गओ, हाँ। अपनी बिन्नू को बना गओ। ए, सो कहियो जी, मैं तना कहा हो, सो करावे बिन्नू, हाँ। तो वो कह लेना, तेने जब ताजा न्यूज़ दई, हाँ। ई के खुशी में मैं दिंडू में एक तो आधो क्वार्टर घलाऊं। आधो नहीं आज, जो नहीं आज। पूरो। भाई, सेंगो पीजे का। सेंगो चाने आज में का हो। अब मैं पिया तो नहीं आता, ही पी ली के पूरो, ठीक है? तो वही तो कहिए, अब तो कौन सा लिया हो तुम? ठीक है, तेने बहुत अच्छी सुनाई। कहा है कि हमें साहब इतनी आँख अब है, तो मैं तो साहब को कभू ना कभू तो आगे वो तो काने लगत के पानी को हगो उतराता ही है कि नहीं? हमसे कहा कत्तो? हैं? हमसे जा कत्तो, कत्तो कह रहे, "इतने देख 4 महीना में अब बिन्नू है ना, तब क्या बताऊं मैं तुम्हें?" अरे वो टुनटुनिया खुद कत्तो मैं ब्याह कर लियो। लक्षण साजे है नहीं है, लड़का धो महा उपद्री महा जाने कितनो गुणन को खराब है तो। ओए, कहाँ होने उनकी? हाँ। अच्छो भवा है चाचा, लुच्चा लफंगा सो धरो तू सालो नहीं तर, जहाँ भी जाए पीछे पीछे। हमें इतनी गुस्सा आती, ऐसो के ब्याह होता है कि हमने तो पहले ही कही थी। जो तो सही रहा बिटिया, देख तो अब ब्याह बन गो, उको देख बिलाए गो, कितो बढ़िया रहो, रहो के नहीं? हाँ, सही। सवाल के बुरा, देखो, कर भला सो हो भला, और बुरा करने, उनको तो बुरा पहले होने। सही रहा भैया, तेने बहुत बढ़िया न्यूज़ दी। वो तो ठीक है। हाँ। बिन्नू के को क्वार्टर नहीं भूल जाना। अरे, एक नहीं, दो पी लिए, दो। और बिन्नू को ब्याह कब को नहीं करोगे? अब आई। अच्छा। हाँ, अब आई, ये साथ है को। चल तो बता दे देख भैया। आओ, लड़ुआ। क्वार्टर जरूरी चाहना। अरे यार, जब कह दई एक दार, कह दई। तो चल रहा, ठीक है। हाँ, ठीक है। देखो बिन्नू, वो तुम्हारे अपने संगे गलत है कहो तो वो खुद को गलत हो रहा हो कि नहीं हो रहा हो? ठीक है। लफंगा है तू। हाँ, बिन्नू, अब मोय तो अपनो अभी तो सोच के मैं का कहूँ, अब तैं चले तो चलो जाना है। तुम चिंता नहीं करियो, हम आ जाओ करेंगे। ठीक है।